हमन ह कठोर दिल के लोग मन के बारे में बात करे रहेंव, अउ ई कि हमन कइसने दुनिया में होए के कारण पत्थरा दिल वाले बन जाथन। मोर विचार ले हमन घलो इहाँ कुछ बरस रहे के बाद मिस्री मन के जइसे बन जाथन। आप कोनो नानकुन लइका ला लेव, ओ कतका मासूम अउ निष्कपट होथे, फेर ए दुनिया में कुछ बरस के बाद एक ठन अलग रूप दिखाई देथे। मसीही मन के जइसे हमन ला सचमुच सावधान रहना है कि हमर दिल कठोर ना बन जाए, काबर कि यदि हमर दिल कठोर होही, त हमर मन म करुणा नइ उमड़ही। तेकर सेती हमन ला एक ठन कोमल दिल बर प्रार्थना करेल होही अउ हमन ला पवित्र आत्मा संग काम करेल जाही दिल ला कोमल रखे बर, अउ मैं ओकर दिल नवा कर देहूं। ई उ समय के बात, जब हमन मसीह ला स्वीकारथन अउ ओकर भीतरी नवा आत्मा पैदा करहूं। अब ध्यान देव, अउ ओकर दिल में से पथरा जइसे दिल ला निकाल के ओला मांस के दिल दुहूं, जे परमेश्वर के स्पर्श के प्रति संवेदनशील अउ प्रतिसंवेदी होही। परमेश्वर के प्रति संवेदनशील अउ प्रतिसंवेदी होही। ए बने हवय ना? वाह! कतका बने होतिस अपन दिल ऊपर परमेश्वर के स्पर्श ला महसूस कर सकना। एक ठन तरीका जेकर से हमन परमेश्वर के स्पर्श के प्रति संवेदनशील रह सकथन, उ हवय अपन पूर्ण योग्यता ले अपन अंतःकरण ला साफ रख के। जब परमेश्वर आप ला आपके कोनो दोष बताथे, पछतावा करव, ओकर से मुंह मोड़े बर तैयार रहो। पौलुस ह प्रेरित मन के काम 24:6 म कहे हे कि उ सचमुच आत्मा में कोशिश करही कि ओकर दिल मनुष्य अउ परमेश्वर के विरुद्ध अपराध ले मुक्त होए। हमन ला परमेश्वर के प्रति संवेदनशील होएल चाही। ई बात डहार संवेदनशील होएल चाही कि हमर बात के लोग मन ऊपर का असर होथे अउ हमर काम के का असर होथे। मोर विचार ले हमन सबो कभो न कभो लोग मन के भावना ला ठेस पहुंचाबो, हमन ओकर से अनजान होबो, तेकर सेती हमन ला अब्बड़ अकन करुणा के जरूरत हे और एक दूसर ऊपर अब्बड़ अकन दया। फिर जब परमेश्वर हमन ला कुछु देखाए, त हमेशा बने होथे कुछु ज्यादा करना अउ कहना, "मैं हा आपके भावना ला ठेस पहुंचाए हूँ, मोला माफ करो, मैं नहीं चाहत रहूँ, मोला माफ करो।" अपन अंतःकरण ला परमेश्वर अउ इंसान के विरुद्ध दुर्भावना ले मुक्त रखो। ये बने है ना? ठीक है। एक अउ बने वचन है, मत्ती 11। मैं ह एला असल में निकाले रहेंव कोनो समय एक ठन किताब में से, अउ मैं एला पर्स में रखथंव, ताकि जब मोला दिल कठोर करे के लालच होय, त मैं एला पढ़ सकंव, काबर कि मैं बड़ कठोर महिला रहेंव। मोर मतलब, मोर संग दुर्व्यवहार करे गे रिहिस, तेकर सेती मैं बड़ अकन निर्णय ले रहेंव, आइंदा कोनो मोर दिल नहीं दुखा सकी, आइंदा कोनो मोला आदेश नहीं दे सकी, मोला कोनो के जरूरत नहीं, वगैरह वगैरह। का कोनो मोर बात ला समझथे? ठीक है। एमे एकलौता समस्या ये है कि दुनिया बर ठीक है, फिर जब आप परमेश्वर के सेवा करे शुरू करथव, तो ओकर स्पर्श के प्रति संवेदनशील होथव और दूसर लोग मन के मदद करथव, तब ये काम नहीं करथे। आप ला ऐसे रुख के अपने आप ला छुटकारा पाना है। आमीन। परमेश्वर ह आप ला अपन देखभाल करे बर बलाइस, आपके देखभाल करही। ओह आप ला अपन रक्षा करे बर बलाइस, वो आपके रक्षा करे चाहत हे। आप ला ये कहना, "परमेश्वर, मैं कष्ट उठाए बर तैयार हूँ, मया में चले बर, काबर कि मैं जानथों कि आप मोर स्वास्थ्यकर्ता हो, अउ चाहे मोला चोट घलोक पहुँचे, आप मोला चंगा करहू।" अउ मैं स्वस्थ बन जाऊं। सबो मेहनत करे वाले अउ बोझ ले दबे हुए लोग मन, मोर करा आव, मैं तोला आराम दूहूं। मैं तुम्हर मन ला आराम, चैन अउ ताजगी दूहूं। मोर जुआ अपन ऊपर उठा ले अउ मोर से सीखो, काबर कि मैं नम्र अउ मन के दीन हंव, अउ तैं अपन मन म आराम पाहू। काबर कि मोर जुआ सहज लाभदायी बने हवय। बहुत बढ़िया। का आप तैयार हो उ निर्मम, कठोर, तेज, नुकीला या दबाव डाले वाले नइ हे, फेर उ सुखद, उदार अउ मनोहर हे। अउ मोर बोझ हल्का हवय। मैं आपसे एक ठन सवाल पूछत हौं, दुनिया वालों, का आपसे मितानी करना आसान हे? का आप एक कम रख-रखाव वाले कर्मचारी हव? आप हमेशा कोनो झगड़ा नइ शुरू करथव, न राई के पहाड़ बनाथव? का आप तत्परता ले माफ करथव अउ आसानी ले नाराज नइ होथव? का आपके संग विवाहित रहना बहुत सुखद हे? मैं उ तरफ के लोग मन से बात करथों, ये लोग मन अजीब व्यवहार करत हे। हमन ला खुद ले सवाल पूछे के जरूरत हे। मैं कह सकथों, परमेश्वर ह मोर में एक ठन अविश्वसनीय काम करे हे, अऊ मैं हर दिन बढ़त हौं, अऊ मोर संग मितान बन के रहना आसान हे। पर सच कहूं तो मोर जीवन में बड़ बरस पहिले ऐसे एक समस्या रहिस कि मोला खुश रहना बहुत गलत हे, ओला बड़ कोशिश करना पड़त रहिस हर एक ला। ये सच हे। तेकर सेती यदि आपके मितान बन के रहना कठिन हे, त आज एक निर्णय लेव कि अब समय आ गए हे कि मैं सुधर जाऊं। अब मोर बर ऐसे व्यवहार करना बंद करे के समय हे, मानो मैं सबले महत्वपूर्ण हौं। संसार में हर कोनो आप ला सेवा करे बर नहीं जीवत हे। कतेक समझथे आप ला जरूरत नहीं हे कठोर, तीखा, निर्मम अऊ दबाव डाले वाले बने के। हर चीज ला कानून झन बनाओ। मैं अपन बच्चा मन ला कूड़ा बाहर रखे बर कहथों, तो भी एक मिलिट्री जनरल जैसे, कूड़ा करकट ला बाहर रखाओ, बाहर, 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 अभी। मैं बड़ बुरे रहूं। बच्चा मन ला खेले बर कहथों, ओकर बाद खिलौना बाहर निकालथे, तो मैं ला कहथे, "ए, पसारा साफ करो, जल्दी उठाओ।" ऐसे इंसान झन बनो कि जब आप कमरा में घुसो, तो सब अपन आप ला तनाव में भर जाए। मैं जानता हूँ आप में से कोई ऐसा नहीं है जैसन मैं शायद टीवी के दर्शक के मदद कर सकत हूँ, फिर यहाँ पर कोनो ऐसे नहीं है, ठीक है? आप बहुत शांत अऊ मयारू लोग मन हो भाई, जेकर संग मितान बन के रहना आसान है। ओ, आप बड़ बने हो। ठीक है, आमीन। जब हमन ओकर करा जाएन, जैसने हमन ला हर रोज करेल चाही, यदि आप बर कोनो तरह भी संभव होए, तो अपन सुबह के पहली हिस्सा जतका ज्यादा आप बर संभव होए, परमेश्वर के संग गुजारो। परमेश्वर संग। कोनो से बात करना शुरू करे से पहली ओकर से मुलाकात करो। मैं परमेश्वर ले बात करे से पहली अपन कुकुर ले बात करथों। अऊ ओकर से घलो बड़ कुछु नहीं कहथों। मोला परमेश्वर संग समय गुजारेल होथे, तब मैं बने रह सकथों। मोला अपन अच्छाई ला उभारेल होथे। आमीन। जब मैं पहली पहल ओकर समय गुजारेल शुरू करेंव, मोर बच्चा मन शिकायत करे थे, ओमन उ समय लइका रहिस, "का आपके हर सुबह कमरा में जाना जरूरी है? का आप बाहर आके नाश्ता नहीं बना सकथो?" मैं कहथों, "तोला खुश होयल चाही कि मैं वहाँ समय बितावत हूँ, तुम्हार जीवन काफी बने होही।" मोर विचार ले कुछ समय बाद वो समझ गए रहिस, "दाई, अब अपन कमरा में जाओ।" जब आप परमेश्वर की उपस्थिति में समय गुजारथो, परमेश्वर के उपस्थिति में समय गुजारना आप ला कोमल बनाथे, ओकर जैसे बनाथे। यीशु ह कहे हवय, "सब मेहनत करे वाले अऊ बोझ ले दबे होए लोग मन मोर करा आओ, मैं तोला आराम दूहूं, मोर करा।" मोर जुआ अपन ऊपर उठा लेव अऊ मोर से सीखो, मोर से सब करेल सीखो, काबर कि मैं सज्जन, विनीत, नम्र, दीन हौं। मैं निर्मम नो हौं, न कठोर, तीखा अऊ दबाव डारे वाले हौं। आमीन। बड़ आशीष होथे परमेश्वर ला हमन ला ऐसे दिल देत देखना, जे ओकर स्पर्श के प्रति संवेदनशील होथे। का आप नहीं सोचथव, दुनिया में सबले बड़े चमत्कार होथे परमेश्वर ला कोनो इंसान ला बदलत देखना? मोर विचार ले ये बड़ सुंदर बात होथे। मैं अब आपसे बात करे चाहत हूँ। ओ, बहुत बढ़िया बात है। मैं सभा समाप्त करके कोलंबस ओलिया ले जाए ले पहले दिल के दू ठन अउ अवस्था के बारे में बात करे चाहत हूँ। मैं आपसे आत्मविश्वासी दिल होए के बारे में बात करे चाहत हूँ। आत्मविश्वास बड़ महत्वपूर्ण है। ऐसे चीज नो है जे हमन महसूस करें, ऐसने है जेकर बारे में हमन निर्णय लेथन। सबले पहले निर्णय लेना है, कोनो अउ चीज ऊपर विश्वास नहीं करहूँ। बाइबल में लिखे, शरीर ऊपर बिल्कुल विश्वास झन रखो, ना अपन, ना कोनो दूसर के शरीर ऊपर, ना अपन बैंक के खाता ऊपर, ना अपन शिक्षा ऊपर। फिर आप ला मसीह ऊपर विश्वास रखना है, खाली मसीह ऊपर। ओकर द्वारा बांटे वाले सबो दीवार मन ह टूट जाथे। मोला कोनो दूसर से अपन तुलना करे के जरूरत नहीं है, वैसने बने के जरूरत नहीं, जैसने कोनो दूसर है, मोला ओकर संग मुकाबला के जरूरत नहीं। मैं बने बर आजाद हूँ, मोर में वैसने बने बर आत्मविश्वास है, काबर कि मोर कीमत अउ महत्व कोनो दूसर चीज ऊपर आधारित नहीं है, ओकर ऊपर है जे मैं ओमे हूँ। आप करा शायद अब्बड़ कन डिग्री होए, फिर ये आप ला कोनो 8वीं पास इंसान ले बने नहीं बनाथे। मैं खाली 12वीं पास हूँ। अउ मैं संसार भर में फैले सेवकाई चलावत हूँ। तेकर सेती मैं आप ला बतायल चाहत हूँ, किताबी ज्ञान महत्वपूर्ण नहीं रहिस, मोला सबसे तब से कतेक डिग्री मिल चुके हे, फेर मोला ऊ बने तरीका ले मिले हे। मैं ह ऊ खुद ला देवाए हंव। मोर कर चार या पांच ठन डिग्री हे, जेकर से प्रभु के स्तुति करथंव। मोला कतेक डिग्री दे गे हे, मोर किताब अउ ओमे लिखे सामान के आधार ऊपर, ऊ शायद ओला पढ़ के कहे, "तो ये जॉयस ला थोड़किन ज्ञान हवय।" फेर ध्यान देव, मैं ह किताब मन से नहीं सीखे, मैं परमेश्वर ले पाए हंव, अउ मैं इहाँ आप ला बताए बर आए हंव, परमेश्वर आपके जीवन में बदलाव लाथे। ई महत्वपूर्ण नहीं कि आप का नहीं कर सकथो, महत्वपूर्ण है जे ऊ कर सकथे। यदि आप शिक्षित हो, आप में बड़ अकन प्राकृतिक योग्यता है, अउ एकर अलावा स्वाभाविक रूप ले आपके पक्ष में बड़ अकन बात होए, त ओकर बर परमेश्वर के धन्यवाद करो, ओकर ऊपर निर्भर झन करो। काबर कि खाली हर एक चीज आप ला परमेश्वर के राज्य में ले जाही, अउ ऊ है परमेश्वर के उपस्थिति अउ शक्ति अउ आपके जीवन ऊपर ओकर अभिषेक। आमीन। हमर में आत्मविश्वास होएल चाही। एक घांव प्रभु मोर से कहे, "जॉयस, ई बड़ महत्वपूर्ण है कि जब ते मंच पे जाओ, त कभो अपन आत्मविश्वास झन गवाओ। ते सभा ला तब शैतान के हवाले कर दुहूं।" परमेश्वर यहोशुआ ले का कहे रहिस? एक बात कि तोला शक्तिशाली अउ साहसी अउ बड़ निडर अउ आत्मविश्वासी बनना है अउ डरना नो है। काबर कि जइसने मैं मूसा संग रहेंव, वइसने तुम्हर संग घलोक रहूं। ओहा ओला ई नइं कहिस, "जाके मूसा जइसे बनव।" फेर ए कि जइसे मैं मूसा संग रहेंव, वइसने तुम्हर संग घलोक रहूं। जरूरी नइं रहिस जे यहोशुआ कर सकत रहिस या नइं कर सकत रहिस, परमेश्वर ओकर संग रहिस। तेकर सेती बाइबल हमन ला डराए से मना करथे, "डरो झन, काबर कि मैं तोर संग हंव।" आमीन। आप कहो, "मोला आत्मविश्वास नइं महसूस होथे," त कोन हे आत्मविश्वास ले महसूस करे बर कहे? मैं ह कहेंव कि आत्मविश्वासी बनव। सुरता रखो, हमन अपन भावना के द्वारा नहीं, बल्कि विश्वास करे के चुनाव कर सकथन कि हमर म आत्मविश्वास है, चाहे हमन महसूस नहीं कर सकथन। आप सोच हव कि मैं हमेशा अइसने व्यवहार करथों, जइसने देखथों। आप ला अपन भावना ला नियंत्रण म लेना है, आप ला अपन आत्मा के अनुसरण करना है, तब आप ला जे जरूरत होही, वो हमेशा पूरा होही। यदि आप शरीर द्वारा चल के ओकर इच्छा पूरे नहीं करहू, जइसने मैं कल रात आप ला प्रोत्साहित करत समय कहे, या काली सुबह मैं भुला गे हूँ, ऊ कब रहिस मोर बर बड़ महान दिन रहे, जब मैं सीखे हूँ, डरत होए सबो कर सकत रेहों। अउ एक डर अनुभव करे के ई मतलब नहीं है कि हमन कायर हवन। साहसी होना दरअसल डर के उपस्थिति में घलोक आगू बढ़ना है भाई, निडर होए के यही मतलब है। मैं ह फेर भी ये करे वाले हूँ, काबर कि मोला विश्वास है, परमेश्वर चाहथे मैं करूँ। आत्मविश्वास, आप ला हर समय दूसर ले अपन तुलना करे के इच्छा नहीं करना। काश आप दूसर के जैसे दिखथो। आप ना ई सोचना दूसर ऐसे कुछ कर सकथे जो आप नहीं कर सकथो। ओला दफ्तर में तरक्की मिले है, आप ला नहीं मिलिस, त आपसे ऊंचा पद में है, ओकर आवाज आप ले बने है। दूसर लोग मन संग अपन तुलना झन करो। मैं बताल चाहत हूँ, हमन उ योग्यता के आनंद नहीं ले सकबो, जब परमेश्वर दूसर लोग मन ला देथे। यदि हमन ओकर से अपन तुलना करथो और सोचथो कि हमन ला ओकर जैसे बनेल चाही, आप परमेश्वर करे एक इंसान, और परमेश्वर के आप बर एक ठन अलग योजना है। आप ला कोनो दूसर के जैसे दिखे के जरूरत नो है। आज आप ला आगू बढ़ के अपन ला जैसने हो वैसने स्वीकार करो। आमीन। कतेक झन के शारीरिक बनावट में कोनो अइसने बात है जे आप ला पसंद नो है, फिर आप ओकर बारे में कुछ भी कर सके के काबिल नो है, बने तो आज ओला स्वीकार कर लो। एकर कारण बताऊं, वैसने भी के कहिथे कि वो ठीक नो है? लोग मन। वो के लोग मन है? वो हमर जीवन चलावत हे, हमन ही नहीं जानथो वो के हवय। लोग मन कहिथे, लोग मन, लोग मन, लोग मन। देखो, आप में आत्मविश्वास होएल चाही। खुद ला आईना में देख के कहना चाही, "परमेश्वर मोर म रहिथे, मैं ओकर एक ठन संतान हूँ, मसीह के द्वारा मैं शानदार हूँ।" ते संभल के रहिबे शैतान, ते नहीं जानथो मैं आज का कर सकथों। भजन 27:3। अपन दिल ला सही अउ आत्मविश्वास ले भरे रखव। मोला मसीह में आत्मविश्वास है। मैं जानथों मैं गलती करथों, मोर में बड़ अकन कमजोरी है, जानथों मोला अभी तरक्की करना है। फिर ध्यान देव, मोला यकीन है परमेश्वर मोर से मया करथे, ओह मोला माफ कर दे हवय, अउ हा हा शैतान, मैं अपन दिन के आनंद ले वाले हूँ। धन्यवाद। भजन 27, मोला भजन 27 मयारू है। दरअसल पूरा बाइबल में भजन 27 के वचन मोला बड़ मयारू है, अउ मैं आप ला अभी ई पढ़ के सुनाहूँ। फेर ओकर पहिली के वचन 3 म कहे गे हे, "चाहे सेना मोर विरुद्ध छावनी डाले, तो भी मैं नइं डरहूँ, चाहे मोर विरुद्ध लड़ाई ठन जाए, उ दशा में भी घलोक हियाव बांधे निश्चिंत रहूँ।" एक ठन वरदान मैं ह यहोवा ले मांगे हंव, ओकर कोशिश म लगे रहूं कि मैं ये जीवन भर यहोवा के भवन में रहूं, जेकर से यहोवा के मनोहरता ऊपर आंखी लगाए रहूं। अउ ध्यान करो, काबर कि ऊ त मोला विपत्ति के दिन म अपन मंडप म लुकाए रखही, अपन तंबू के गुप्त जगह में ऊ मोला लुका लिही, अउ चट्टान ऊपर चढ़ाही। अब मोर मुड़ी ऊंचे होही। मोर मुड़ी कब ऊंचे होही? आगू हफ्ता, आगू बरस, अपन समस्या के अंत होए पर। अउ अब मोर मुड़ी मोर चारों डहार के दुश्मन ले ऊंचे होही, चारों डहार के दुश्मन ले ऊंचे होही, ऊंचे होही। काबर? काबर? वचन 4 के कारण। आप परमेश्वर के उपस्थिति में समय गुजारथव। एक ठन वरदान मैं यहोवा ले मांगे हंव कि ओकर कोशिश में लगे रहूं, खोजहूं, तलाशूं, खोजहूं, तलाशूं, खोजहूं, पूरे शक्ति ले ओकर पाछू लगे रहूं कि मैं यहोवा के उपस्थिति में रहूं अउ ओकर मनोहरता ऊपर आंखी लगाए रहूं। मैं बड़कन चीज के बिना रह सकथंव, पर परमेश्वर के उपस्थिति के बगैर नहीं। मोर बर परमेश्वर के उपस्थिति जरूरी है, काबर कि जब मैं ओकर उपस्थिति में नहीं रहथंव, गड़बड़ी होथे। मैं एक नारा के आधार में जीथंव, अपन पूरे काबिलियत ले करहूं, परमेश्वर बाकी के आप कर देव। काबर कि मैं जानथंव, मोर पूरी योग्यता कभो काफी नहीं होही। हमन ला परमेश्वर ऊपर उ हिस्सा करे के विश्वास करे ल चाही। आप सबो कहो, मैं निश्चिंत हंव। बाइबल म निश्चिंत रहे के बारे में हर प्रकार के महान वचन है। अंतिम विषय ऊपर बात करे ल चाहत हंव, उ हवय दिल में माफी अउ करुणा के भाव बनाए रखना। हे परमेश्वर, मोर विचार ले विश्वासी मन बर सबले महत्वपूर्ण पक्ष मन में से एक ठन पक्ष है। मैं आप ला एकर जरूरी होए के कारण बतावत हंव, तेकर सेती नहीं कि बाइबल में एकर बारे में बड़ लिखे हे, तेकर सेती शैतान बड़ कोशिश करथे ताकि उ हमन ला दूर कर सकय अउ परेशान कर सकय, नाराज अउ कड़वाहट भर सकय, झगड़त होए, आहत। यदि आप एक दिन भी नाराज होए बिना गुजार सको, तो वो ठन आशीष है। दुनिया में नाराज रहे वाले मसीही मन के गिनती मोला भौचक्का कर देथे। ई बात एक दूसर ले उल्टा होथे, दोनों का आपस में मेल नहीं होथे। हमर से, मसीही मन से नाराज होए के आशा नहीं होथे, अउ गुस्सा के संबंध भावना ले होथे। मोला महसूस होथे, महसूस, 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 महसूस। देखो, ओकर चिंता बंद करके जे महसूस होथे करे ल शुरू करो, जे परमेश्वर कहथे। जैसने कोनो आप ला ठेस पहुंचाए, आप ला बाइबल के आदेश अनुसार ओकर बर प्रार्थना करना है। तुरंत लोग मन बर प्रार्थना करो। दूसर काम यह है कि ओकर बारे में बात करे ल बंद करो। आमीन। संत मन ला अपन सीट में थोड़किन घबराहट होवत हे। कुछ उठ के स्थिति बदले हे अपन। हमन ला काबर ओकर बारे में बोलना बंद करना, काबर कि उ कोनो घाव ऊपर चमड़ी छीले जैसे हे। यदि आप ला कोनो कारण ले ओकर बारे में बोले ल पड़े, तो अलग बात है। फिर आप ला विश्वास नहीं होही, इंसान मोर संग का करे रहिस, का बताऊं, का करे रहिस, आप ला विश्वास नहीं होही, कठिन होथे। जब कोनो ह आप ला ठेस पहुंचाए होथे अउ कोनो जे ए नइ जानत होथे कि ओह आप संग का करे है, ओकर बारे में कुछ बने कहल शुरू करे, मान लेव, जॉन ह आप ला ठेस पहुंचाए है, ओकर बाद कोनो आके कहिसे, "जॉन सचमुच बड़े इंसान है।" आप बर मुश्किल होथे कहिना, फेर कुछ बात है जे आप नहीं जानथो। मैं सच कहथों, है ना? हव। सो आप ओकर बारे में प्रार्थना करहो, ओकर बारे में बात करना बंद करहो, अउ जब मौका मिलही, आप जरूरत ले ज्यादा करके ओला आशीष घलोक दूहू भाई। रोमियो 12 डहार। मैं आगू कुछ वचन जे मैं आप ला सुनाहूँ, वो बड़ महत्वपूर्ण वचन है, अउ मैं एकर बारे में गंभीर हूँ। मोर विचार ले आगू कुछ वचन जे मैं आप ला सुनाहूँ, अउ मैं एकर बारे में बहुत गंभीरता ले कहत हौं, जेकर से हमर सब लोग मन के जीवन प्रभावित हो सकथे। वचन 16 ले 21, आपस में एक से मन रखव। अभिमानी झन होवव, फेर तत्परता ले तालमेल बिठावव, फेर तत्परता ले। मैं तो पसंद करूँ सबो मोर अनुसार तालमेल बिठाए। फेर तत्परता ले तालमेल बिठावव, दीन मन संग संगति रखव, अपन दृष्टि म बुद्धिमान झन होवव, बुराई के बदला में कोनो से बुराई झन करव, जे बात सब लोग मन करा बने हे, ओकर चिंता करव। जिहाँ तक हो सकय, तू अपन भरसक हमन ला ओकर चिंता करना बंद करके, जे बाकी सबो झन करथे, अपन हिस्सा करेल चाहे। जिहाँ तक हो सकय, ते अपन सबो इंसान संग मेल मिलाप रखव। ध्यान मत देव दूसर मन का करथे, ते अपन काम करव भाई। मोला उ लोग मन ला देखना बहुत मयारू हे। जे दूसर मन ला अपन से नाराज नइ रहल देथे, उ ओला मया करत रहिथे। ओ मया करत रहिथे, करत रहिथे, जब तक ओला मना नइ लेथे। हे मयारू मन, अपन बदला झन लेवव, फेर परमेश्वर के गुस्सा ला अवसर देव, काबर कि लिखे हवय, "बदला लेना मोर काम हे," प्रभु कहिथे, "मैं बदला लूहूं।" फेर यदि तोर दुश्मन भूखा होए, त ओला खाना खवावव, यदि प्यासा होए, त पानी पियावव, काबर कि अइसे करे से ते अपन मुड़ी ऊपर आगी के अंगारा के ढेर लगाहू। अउ एकरे मतलब नहीं, जब सोचथो, मैं सोचत, नीति वचन में लिखे हे कि जलत होए अंगारा दरअसल ओकर ऊपर मया उड़ेलना हवय, जे ओकर कठोर दिल ला पिघला देथे। आप ही समझथव ना, जब कोनो आप संग सही व्यवहार नहीं कर रहे होथे, अपमान अउ बड़ बुरे होथे, आपके इच्छा के ध्यान नहीं रखथे, यदि आप ओकर बर प्रार्थना करथव अउ ओकर बाद जब ओला कोनो जरूरत हे, आप ओकर जरूरत पूरा करो, तब वो मया, वो आगी जैसे मया आप ओकर उड़ेलथव, ओकर कठोर दिल ला कोमल बनाथे। अउ अंतिम वचन मोर जीवन के वचन हे, मैं एकर अनुसार जीथंव। बुराई ले झन हारो, फेर भलाई ले बुराई ला जीत लेवव, जीत लेवव बुराई ला। मैं अपन ददा संग परिस्थिति के दौरान सीखेंव, अउ मैं एला पूरा तरह ले अपन जीवन में लागू करथंव भाई, फेर अउ फेर अउ फेर ले। हमर संग कुछ दुखद होथे, मोला पता हे शैतान ओला हमर ध्यान भंग करे बर अउ मोला रोके बर इस्तेमाल करे ल चाहथे। तो मैं बस यही कहत हूँ, एक ठन बात कहूँ, मैं शुभ संदेश संग दुनिया के एक तिहाई हिस्सा तक जात रहे हूँ, मैं अब बाकी के एक तिहाई हिस्सा में घलोक जाए के निर्णय ले हूँ। बड़ होए शैतान, मोला नाराज झन करव। ये बड़ जरूरी है कि परमेश्वर करा हमर दिल इच्छुक अउ संवेदनशील होए। हमन ला कुछु भी करे बर तत्पर रहेल चाही, जे उ हमन ला करे बर कहथे, हमन ला संवेदनशील होएल चाही, ताकि हमन परमेश्वर के स्पर्श ला महसूस कर सकन। परमेश्वर जब कोनो ऐसे चीज के बारे में बताथे, जो हमन गलत करत हन, तो ओमे बदलाव चाहथे। हमन ला ओकर जश्न मनायल चाही। जीवन में परमेश्वर के उपस्थिति महसूस करना अउ जानेल बने होथे। कतेक हन लोग मन के शरीर में दिल के धमनी अवरुद्ध हो जाथे, जेकर वजह ले ओला गंभीर समस्या होथे। हमन ला पक्का करना है कि हमर दिल, हमर आत्मिक दिल, गलत विचार, गलत रुख, कड़वाहट अउ गुस्सा ले अवरुद्ध ना हो जाए। ये सब चीज सचमुच परमेश्वर के प्रति संवेदनशील होए से हमन ला रोकथे। मोर विचार ले माफ झन करना ई चीज मन में से एक है, जे सचमुच एक ठन समस्या है। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।